रे मेरी माँ के जाए रे, मेरा आंदा जांदा कोना। इसी के गलती होगी रे, तू शक्ल दिखांदा कोना। के हो गया? कुकर सोच में बैठी है? के करूं, आज तो मन्ने मेरी माँ की घणी याद आण लग रही है। 6 महीने हो गए तेरी माँ ने गुजरी ने, अर कै बारी मन्ने कह लिया घरां जाया, तो आज लग एक बार भी घरां नी गई। 6 महीने हो गए तन्ने। घरां जा आंदी जे किमे तो तेरा बोझ हल्का होंदा। कोनी मेरा जी करता, माँ बिना के पीर होवै। माँ जिए करती जो तोड़ का भी आए करता, भी जाए आऊँ। इब तो मेरा जी ए नी करता घरां जाण ने। माँ ए गैल पीर होए करे। बोली नी बणे करदे, भाई भाभियां गैल भी होवे पीर तो। अर पीर तै मलाजा नी तोड़े करदे। न्यू कहे करें अक गाम के तो रूख भी प्यारे लागे। वा तो बात ठीक है। इब आप न्यू बताओ, जिस दिन की मेरी माँ गुजर रही है, दन्नू भाई भाभियां में तै कोई से का इब तक फोन आया? मेरी माँ गुजरी ने 6 महीने हो गए, आज लग किसे ने फोन करके पीर में तै राजी खुशी नी पूछी। आप न्यू कहो जाया, दिल का बोझ हल्का हो जाएगा। अर मन्ने भी तेरे तै कै बारी कह लिया जाया, तन्ने जाणा चाहिए, तेरा तो बुहार भी बणै जाण का। बग तो जाऊंगी, बट मेरी माँ बिना मेरा जी कोन लागे ओड़े। मेरी माँ की मैं घणी ए लाडली थी, अर मन्ने बेरा ओड़े जाके मेरे घणी ए याद आवेगी। इब तो एक काम कर, मैं तन्ने धारा घरां छोड़ आऊँ, ओड़े 2-4 दिन ला लिए, सारे गैला बतला लिए, बोल लिए, दिल का बोझ हल्का हो जाएगा थोड़ा सा। मेरा कोनी जी करता, मन्ने बेरा है, मेरी माँ बिना मन्ने घर खाण ना आवेगा। ज्यादा टेंशन नी ले करदे, अर मैं कहण लग रहा तन्ने, चल तैयार हो ले, छोड़ के आऊंगा मैं तन्ने, सामने आ रहा हूँ भी। मैंने न्यू कह दिया, मेरा जी कोनी करता जाण ने, धक्का ना करो आप। जिद नी करे करदे, चल तैयार हो ले। ठीक है, आप कहो नी, फिर रंदी कोनी, एको दिन लेके आऊंगी। चल फिर इब तो तैयार हो ले, बैग ठा ल्या, अर मैं मोटरसाइकिल ल्याऊं काढ के। आजा तौली सी, बहुत आण ला दी। टिकाई तै बैठ जी आराम तै। सुना है के? हाँ। मन्ने डांगर डूंगरां सारा ने बैठ दिया, थोड़ी देर में थ्याई में जाऊँ, ताश खेल के आऊँ। तौले आ जियो, कदे धारां का टेम लग बाट देखे जाऊँ, कदे ताशां में उलझे रहो। कोई नहीं भाई, मैं घंटे के में, ज्यादा टाइम को लांदा। ठीक है। नमस्ते भाई। नमस्ते बेबे, ठीक है काजल? हाँ भाई। और बंटी ठीक है? हाँ ठीक है मौसी, ठीक है। बढ़िया। आए, माँ मरे पाछे तो घर ने जमे भूल गई। अर थम कद मिलण आए हो भाई? थमने तो कदे फोन करके भी नी पूछ्या। एक के करूँ, माँ मरे पाछे सारी जिम्मेदारी सिर पे आगी। मैं तो बिचल रहा हूँ, मेरा तो टाइम नहीं लगता किसी चीज का। इब भाई ने उरे लाणा दे, जाओगे एक भीतर चाल के आराम ते बैठ के बतलावेगी। आजा मौजी, तू भी आजा। ना ना बंटी, मन्ने तो काम सा थोड़ा, हाँ तोल है। ना भाई, इब तो इसने जाण दे, खेत में जाणा इन्ने तोल है। जद मन्ने लेण आवेगा नी, उदन एक रात रह जाएगा। न्यू कर बेबे, तू भीतर चल, तेरी भाभी गेला बतला ले, मैं तेरा खातर नमकीन बिस्कुट ठंडा ल्याऊं जाके। ए नमकीन बिस्कुटां ने कुछ नहीं हो रहा, मैं तो सूखी चाय पी लूंगी। ए भोली छोरी, इतने दिन में तो तू आई है, चल भीतर चल, मैं ल्याऊं किमे खाण पीण का। अरे भाभी भीतर है। हाँ भीतर है। ठीक है बंटी फिर। भाभी राम राम। ठीक है, ठीक है। और ये राम राम। आएगी मुँह ठा के, पै गया तने घर। जा, बैठ जा भीतर, तेरा भाई ने बुलाऊं। इसने और हो रहा। के हो गया भाभी के? मन्ने तो कुछ कहा भी नहीं। उए। भाभी, ए री भाभी, भाभी। हाँ बोल, के कहेगी? भाभी, गरम क्यां तै हो रही है? मैं तो न्यू पूछण आई हूँ, कमरा में फोटो ले गई थी मेरी माँ की, कड़े गई? के करेगी फोटो का, जद वा रही ए नी, छळ्यां में जा ली वा। अर हाथ जोड़ूं तेरे, तेरे भाई आगे ना कहिए, मसां तारी थी मैंने लड़ाई करके वा फोटो अर बेड में गेर राखी है। भाभी, न्यू क्यां तै बोलै है? मेरी तो माँ थी वा। माँ थी वा, जे नहीं रह सकदी माँ बिना, तू भी मर जा, तू भी बिक जा उसके धोरै, जा। भाभी, इतने दिन में आई हूँ, चाय पाणी नहीं पूछदी, खाण नै तो ना आवै। हे राम, मैं चाय पाणी नहीं पूछदी कदे, कितने बड़े बड़े इल्जाम लावै। भाभी, हाथ जुड़ा ले, इतनी ऊंची ऊंची ना बोलै। पड़ोसी के कहेंगे, छोरी आज ए आई थी, आज ए लड़ाई करवा दी। पड़ोसियां नै बेरा ए कोनी तू कितनी कल्यारी है। कुंवारी थी जद भी तो लड़ाई करवाए करदी। मसां ए ब्याह करके तो रैंद काटी थी, फेर आएगी तू। किसने बुलाई है तू? आएगी मुंह चक्कै। भाभी, सहज बोल, कोनी रंदी, इब्बे बग जूंगी मैं तो। जा, बैठ जा फेर, बुलाई किसने थी? मन्नै तो पहले बेरा था, मेरी माँ बिना किसे नै कदर नी करणी मेरी। भाई भाभी किसे के नी होंदे, सही कह्या किसे नै, मैं तो जाऊं। जा, जा, बैठ जे फेर, रोकै कौण है? अपणा झोला झंडा ठा अर लिबड़ जा। भाभी, मेरी गलती सलती माफ करियो। आज पाछे इस घर में कदे पैर नहीं धरूंगी। ठीक है, धर भी ना दिए, मैं भी न्यूए चाहूँ कद सी तेरी रैंद कटै। जिस घर में बेबे जन्म लिया सै, छोड़ उसे नै जाणा सै। दूर दूर रहणा सै, फेर रिश्ता सदा निभाणा सै। जिस घर में बेबे जन्म लिया सै, छोड़ उसे नै जाणा सै। दूर दूर रहणा सै, फेर रिश्ता सदा निभाणा सै। चिड़िया जिसी होवे छोरी, एक दिन भी उड़ जावे सै। मेहमान फिर बन के आवे, घर सूना कर जावे सै। छोड़ना है जो अपना था, छोड़ना है जो अपना था, पराया जाके अपनाणा सै। दूर दूर रहणा सै, फेर रिश्ता सदा निभाणा सै। ऐ, तू कड़ै चल पड़ी? मैं तो तेरे खातर ठंडे ठुंडे ल्याया था, नमकीन बिस्कुट, दोए बहन भाई बैठ के खावां पीवांगे। भाई, मैं तो जाऊँ अपणा घरां, मैं कोन रंदी उरै। ऐ, इसी बात क्यों करै बेबे? यू कोन तेरा घर? भाई, जद लग माँ जिंदा थी नी, जद लग था मेरा तो यू। अच्छा, मैं समझ गया, जरूर उस कल्यारी नै तेरे तै किमे न किमे कह्या होगा। अच्छा, ठीक, मैं तो कल्यारी होगी। अर या चंडाल, या ठीक है, इसनै आंदे करा दी लड़ाई उरै। भाभी, क्यों झूठ बोलै है? के लड़ाई करा दी मन्नै? मैं तो जाण लाग रही हूँ घरां। फेर इसमें मेरा के खोट है? तू आपे बोली, मैं तो तेरी शकल नहीं देख के राजी, नू जावेगी तो जा। तन्ने कह्या था मैं तो जाऊँ अपणा घरां। क्यों, इसका हिस्सा नहीं इस घर में, और क्यों जाएगी या? फेर मैं बग जूं, बहन भाई रह लिए उरै। कोई नहीं बेबे, या कोनी सुधरदी, और मैं 4-5 दिन में आऊंगा घरां कोथली लेके, ओड़े बतलावांगे आपां दोए बहन भाई। जा जा, इब्बे बग जा फेर, इतना ही जा जे बहन भाइयां का, 4-5 दिन की के बाट देखणी है, इब्बे बग जा। मेरे पै उल्थे ना खा लिए, चुप हो जा। भाई, क्यों भाभी कै मारै, क्यों अपणा घर नै उजाड़ै है? मैं तो बिगानी हूँ। भाभी तो अपणी जगह सही है, मन्नै तो पहले बेरा था, जद लग माँ होवै, जद लग पीर होवै। इब मेरा घर तो है, जड़ै मैं ब्याही हूँ। फेर जा, चल जा इब, घणा इमोशनल ड्रामा ना करै उरै। ए, कटण दे रैंद, मैं जद कोथली लेके आऊंगा नी, फेर बतलावांगे आपां। कोथली, कोथली, हाँ, जाइए तू कोथली लेके। तू कोथली लेके गया अर मैं म्हारा घरां भाजी। भाभी, तन्नै कड़िया जाण की लोड़ नहीं। भाई, भाभी तै कुछ नहीं कहिए, तन्नै मेरी कसम है। ए बेबे, सारी संस्कारां की बात होवै, या निकम्मी पल्लै पड़गी मेरै। भाई देख, इब तो इसे तै बसैगा तेरा घर, इब तो माँ बाप भी नहीं रहे। माँ बाप नै कोई कमी कोन छोड़ी भाई तेरी परवरिश में, अर औखे सैले होके तो कामयाब भी कर दिया। अर भाई, मेरे भाग में तो माँ बाप का प्यार भी कोन लिख्या था, अर वै भी तौले जा लिए। अर माँ नै तो भतेरा लाड दिया भाई, जद तक जिंदी रही। भाई, मैं तो इब आंदी नहीं आज पाछै उरै। बेबे, माड़ा मन ना करै, तेरा भाई तो जीवै है। अर कदे भाई मैं बाट देखदी रहूं, अर तू आवै ए नहीं, अर या आखरी आस भी टूट जाए मेरी पीर की। अरे भाई, कैल की बात है, जणू उरे गुड़िया खेले करदी। किते सुणदी हो जे बोल री माँ, मैं रो ल्यूं दुखड़े खोल री माँ। तू किते सुणदी हो जे बोल री माँ, मैं रो ल्यूं दुखड़े खोल री माँ। ठीक है भाई, राजी रहियो, मैं तो जाऊं। ठीक है बेबे। आज आई थी, मैं आई थी माँ, आई थी बड़े चायां गैल। इब मैं नी कदे भी पीहर आंदी, पीहर होवे माया गैल। मैं नी कदे भी पीहर आंदी, पीहर होवे माया गैल, पीहर होवे माया गैल, पीहर होवे माया गैल। न्यू क्यूकर, इब तो मैं तन्नै छोड़ के आया था, अर इसी तोली तो आ भी लई। कोनी मेरा जी लाग्या, मैं तो आगी। दो-तीन दिन तो रह आंदी कम तै कम। तेरी भाई भाभियां नै कुछ कह तो नहीं दिया तेरे तै? ना, भाभी नै तो बतेरी रोकी, मेरे तो मेरी माँ की याद आगी, आंसू ए कोन रुके, मैं तो आगी फिर। कर दी नी पागल आली हरकत, 6 महीने में तो गई थी, दो-चार दिन तो ला के आंदी। अब खेत में जाकर काम संभाल ल्यो, मैं देखूं घर का। दाल में किमें काला लागे, कदे लड़ के ना आई हो। खेत में तो बाद में जाऊंगा, पहला तो इनका घरां जाऊं अर पूछ के आऊं के बात हुई है। ना, के मिल गया तन्नै दिल दुखा के मेरी बेबे का इब? आंदे कलेश, तन्नै के बेरा आंदे कलेश कर दिया? तेरी बेबे न्यू बोली, मेरे तो 2 किल्ले बांडा में आवे, मैं किल्ले लूंगी, फेर तिड़की थी मैं तो। 4 किल्ले हैं, दो वा बंडा लेगी। फेर कह दे, भाभी तो माड़ी होवे, नणद माड़ी ए नहीं होंदी। वा तो स्याणे जमीन बंडवाण आई थी, अर मन्नै आगे की आगे लेई फेर। मैं जाणू हूँ, मेरी बेबे इसी है कोनी, घणी बात ना बणावे। तन्नै के बेरा, तेरे गैल तो मीठी मीठी बोले, तन्नै सारी बातां का कोनी बेरा। रहण दे, रहण दे, 5 महीने हो गए, तेरे तै डरदा तो मैं उसतै मिलण भी नहीं जांदा। तेरे तै के डर लागे, कलेश तै डर लागे, कारे बन्नी है तो कारा कर दे है। अर इब जाऊंगा कोथली लेके, बेबे का मन हल्का करके आऊंगा, रोंदी गई है। जाऊंगा कोथली लेके, तो जाइए कोथली लेके। जे तो कोथली लेके गया नी, चाहे तो मैं नी अर चाहे फिर तू नी। इस मर्ज में तो मेरी माँ मरी है, तेरा ही बड़प्पन लेके उतरेगा इस घर नै। हे राम, मैं मर जूं, इब या गंठी बांधोगे बहन भाई मेरे, मन्नै के तेरी माँ जहर दे के मारी है? हाँ, चुप हो जा, दाता सिंगी, कोनी जांदा मैं उसकी कोथली लेके। क्यों पड़ोसियां नै सुणाण लाग रही है? मन्नै तो तेरा सारा घर बणा दिया, या ऐड कोठी बणा दी तेरी, अर जे ये लक्षण रह गए तो सारा तेरी बेबे नै खुआ देंदा। पिट्टे जा आपां, मेरे पै कोनी तेरे गैल माथा मारया जांदा। मैं ज्याएं तै गाड़ी ले आई थी, बिठा के गाड़ी में अपनी बेबे नै न्यू घुमाए जांदा, मेरे तो बाकी नहीं रह रही थी गात में। अर तो जाइए कोथली लेके, भेजूंगी तन्नै। बेबे, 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 बेबे जोगा रहेगा। चल, काम करन दे, कर ले तो दिमाग ना खावे। साइकिल। सबकी कोथली आ ली, मेरी माँ होंदी, मेरी भी इब तक आ ए लेंदी। मन्नै तो इसा लागै कदे मेरी भाभी मेरी कोथली ए ना देवै अर पड़ोसियां में मेरी बेइज्जती हो जाए, अर फिर तो मन्नै यू भी नहीं जीण देवैगा। के सोचण लाग रही है? सबकी कोथली आ ली, अर मैं तो न्यू सोचूं थी मेरी कोथली बेरा नी आवेगी के ना। आ जाएगी, आ जाएगी, क्यों सोच कर रही है? इब तो सामण के तेरे दिन रह रहे हैं। इब तक तो आई नी। सौ काम हो है, अर तेरा भाई कल्ला है, तो टेंशन ना लेवे, आ जाएगी कोथली। इब तो कर ले काम, अर मैं सब्जी सुब्जी ले आऊं, शहर में जा आऊं। अर जे इसका भाई कोथली ना ल्याया, इसका तो रो रो के बुरा हाल हो जाएगा इसकी माँ नै याद कर कर के। अर मन्नै इस बात का बेरा है, वो डैण कोथली तो कोनी ल्याण देंदी उन्नै। सुण्या है मैं उसकी सारी बात। इब तो मन्नै दिमाग लाणा पड़ेगा किमें ना किमें। ला, पकड़ या तेरी कोथली, क्यों जी देण नै हो रही थी? या कौन ल्याया? तेरा भाई दे गया। मेरा भाई दे गया? मेरा भाई कड़ै है? मन्नै गाम के बाहर मिल्या था our new बोल्या, "मैं तो लेट होण लाग रह्या हूँ, मन्नै बुआ कै भी जाणा है।" फेर मैं बोल्या, "माँ, ल्या तू मन्नै दे दे बैग, क्यों लेट होया तो बुआ कै जाया, मैं पकड़ा दूंगा तन्नै, अर आंदे होणे आ जाएगा तो।" बहरे तै मुड़ गया मेरा भाई। कल्ला बंदा है, साण मर जा कल्ला बंदा के। अर मन्नै कह्या था नी, मेरा भाई जरूर आवेगा मेरी कोथली लेके। ठीक है, देख ले फिर तेरी कोथली तो, मैं अपना काम सामूं। हे, के सुथरा दे रख्या मेरी भाभी नै सूट। सही कहवै, पीहर माँ बापां गेल्यां तो होवै, भाई भाभियां गेल्यां भी होवै। इब मैं सारा कुणबा में कोथली बांट के आऊंगी। आजा, चाह बनाऊंगी। अर मेरे भाई नै घेवर अर फिरनी भेज रखे हैं, चाह गेल्यां खावांगे, फिर बांट के आऊंगी और तो। चल चल, बना ले तो चाह, आया मैं। देख कितना चा चढ़ गया, यू चा हुआ भाई भाभियां का। जे मैं इसकी कोथली खुद जाके नी ल्यांदा, या तो बेचारी रो रो के खुदे मर जांदी इसकी माँ नै याद कर करके। इब मैं इन्हें कह भी नी सकदा अक यू सारा सामान मैं खुद बाजार में तै जाके खरीद के ल्याया हूँ। और मैं भी के करदा, इब इसकी खुशी की जिम्मेदारी तो मेरे पै है, अर इसनै खुश करण खातर यू काम मन्नै करणा पड़्या। अर सुण ल्यो रे तम सारे भी, बहन भाई का बहुत पवित्र रिश्ता होवै, अर तम सारे नै भी निभाणी चाहिए सारी। अर इन बहुआं की बहकाइयां में आके बेबे का मान ना मारे करो। राम राम भाई सारयां नै। राम राम। राम राम, मुँह तै बोल्यो। राम राम। राम राम जी सारयां नै। राम राम जी, राम राम भाई। या टीम थम देखण लाग रहे हो, मैं कैमरे के पीछे था फौजी करमवीर, मेरे लिए रास्ता बनाइए प्लीज। शम्मा उधर होइए, बंटी उधर होइए। ये खतरनाक खूंखार बंदा 500 रुपये मांगे, 600 रुपये मांगदा ना, 400 रुपये मांगदा किराएदारनी में, सिर्फ 500 का फिगर पक्का इसका। ये फिल्म हमने के बनाई है, जुणसी या फिल्म पे बिन माँ के पीर में छोरी की कदर नहीं होंदी, या इसकी माँ बन रही है, थोड़ा सा सीन है, वो तो ऊपर जा रही है, स्वर्ग सिधार रही है वैसे तो या, लेकिन सुपने में दिखाई थी या क्विट, सुपने में दिखाई थी या छोटी सी दिखाई थी, भाई मेरी माँ गेल्यां मैं न्यू काम करे करदी, मेरी माँ मेरी न्यू पूछ करे करदी, वो इमोशनल सीन थे। मोजी जागलान ने बहुत बढ़िया रोल करया है। बंटी शर्मा है किराएदारनी, जो हमारी वेब सीरीज है, उसमें सबसे बढ़िया पसंद किया जा रहा है इसके रोल को। खतरनाक रोल है इसका, बेरा नी के करके छोड़ देगा भी। हैं, सारा टाबर का बोर बांध रखा है इसने। अच्छा, बाकी शम्मा है, इसकी मिसेज, बहुत बढ़िया रोल कर रही है अभी। पारिवारिक नाटक है, बड़ा प्यार दे रहे हो आप। और या गुड़िया हमारी जो है बिल्कुल नई है, गेहूँ गाम की है या बिटिया, बहुत ज़्यादा शौक है, चाह है और शुरू शुरू में रोल करन लाग गई है। और या फिल्म जो है इसको आपने भरपूर प्यार देना है भाई, क्योंकि कलाकार माँ के पेट से ही कलाकार ही पैदा नहीं होता, कलाकार ने कलाकार बनाने वाले आप लोग हो। या शिवानी है मेरी बिटिया, या बहुत मेहनत कर रही है, बड़ा रिस्क ले रही है पापा, कदे कैमरे, कदे स्पीकर, कदे स्क्रिप्टर, कदे कलाकार बुलाने। पर मेरे मतलब या छोली बहुत है, गुस्सा बहुत है इसने, माड़ी माड़ी बात के ऊपर गुस्सा हो जाए। ठीक है, चलो कोई नहीं, हमारा मोजी है, यो ठंडा बंदा है, यो ठंड में रहना पसंद करता है ज़्यादा, भी एसी में तो निकल के आया यो। बंटी जी, आप क्या कहना चाहोगे? फिगर बदल ले, 500 तै ज़्यादा कर ले, कम कर ले। इसका तन्ने पूरे 500 चाहिए। इसने 500 रुपये रोज ना दे भाई, जाओ। अपने 500 चाहिए। यो किराएदारनी में देख देंगे, इसका 500 का फिगर पक्का है। हाँ। बहुत बढ़िया भाई साहब, हम तो रिक्वेस्ट करने के लिए आपसे, ये सारे कलाकार हमारे, करो रिक्वेस्ट। प्यार तो आप सभी से रिक्वेस्ट है कि हमारे जो हमने ये छोटा सा नाटक बनाया, पारिवारिक नाटक है, तो बहुत प्यार दियो, जैसे आप पहले देते आ रहे हो, उससे भी ज़्यादा दियो। हाँ, बोलो। बोल ले तो इसे समझ तो इसे। हाँ, पहली बार तो बोल ली थी तो। बोल ले। जो ये हमारा बाहण की कोथली पे तकरार नाटक है, इसका उद्देश्य ये है कि कोई भी भाई अपनी बहन पे ऐसे, भाभी मतलब अपनी बहन पे ऐसे, सॉरी जी, दोबारा बोलूंगी। बोल ले, ये मैं काटता कोनी। ना, काट दियो, काट दियो। न्यू हो जाएगी तो सीधी। इस कहानी का उद्देश्य है कि कोई भी भाई या भाभी अपनी बहन पर अत्याचार ना करे, क्योंकि माँ बाप के बाद एक बहन की आस अपने भाई भाभी पे यो है कि मेरे भाई भाभी भी मन्ने मेरी पूछ करें, जैसे मेरी माँ करे करदी। तो हम हाथ जोड़ के आपसे यही रिक्वेस्ट करां, हमारी वीडियो को लाइक, शेयर, कमेंट। बाकी इसने कोई कसर नहीं छोड़ी नणदी की, ना समझ दे रहे। पर यो किरदार है भाई, ये तो निभाना पड़े, नेगेटिव किरदार है, लेकिन किरदार है। ऐसे करना नहीं चाहिए। वैसे प्यार बहुत में प्यार है। लेकिन न्यू कभी न्यू करना नहीं चाहिए, जो कर मैं करूँ थी इस गल्ला। हाँ, एक शिक्षा ऐसे नहीं करना चाहिए। ठीक है यार, बंटी बेचारा, बंटी बेचारा नहीं सोचा तन्ने बसाना है रहकर। मजबूर है। हैं, या जाती रही, तेरा भी उजड़ जाएगा। बेबे की भी राखनी भाई, बहू की भी राखनी, गृहस्थी सी चीज हो है। और बहुत बढ़िया मोजी तो बोला कि मैं। बस भाई, लाइक, शेयर, कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा। और पाँच पाँच कमेंट कर दियो। गैला गैला कमेंट करियो भाई, न्यू भी बताइयो किसी लागी आपने कॉमेडी, इसी सी और भी आएंगे। अर ले इसकी भी सुनी, हमारी पुत्री की। मेरे तक हो गए। मैं तो बस इस कहानी तै या शिक्षा दूंगी आप सब ने, शिक्षा न्यू कही करेंगे कि भाई जिस तरह बहन भाई खातर तो वा बहन होए है, बट भाभी ने प्यार देना चाहिए और समझनी चाहिए, बस। धन्यवाद। हाँ, जगमोहन जी प्यार दे रहे हैं। हमारी कांटा की टक्कर न्यू तो होती जाती रहे। मिनट में पीट दे। बढ़िया, thank you, धन्यवाद। जय हरियाणा, जय हरियाणा।